खेड़हा लपेटा। अरे खेड़हा लपेटा नहीं जानस तैं? नो सर। देखा था वो स्विमिंग पूल में पानी नहीं हो, उनके वही मछली धरे वाला सूट चलत हे। देख सकत संगवारी हो, जब भी हम वीडियो शूट करे बर निकलथन घर से बाहर, तो हमेशा मतलब बारिश होथे। अब बारिश का वजह से होथे? तो संगवारी हो, रात भर बारिश होए हे, ओकरे लिए हमन एक ठो दोस्त यहाँ रुके रहे हवन। अब ओकर बाद हमन जात हवन अपन मंजिल के तरफ, जेमेर हमन ला शूट करना है। आज के मतलब शूटिंग हमन के बहुत ही खतरनाक होने वाला है, काबर कि समझा बहुत ही अच्छा जगह में हम शूट करने वाला हन। आप मन हमन के ब्लॉग में बने रहा, आप मन ला बताबो कि कैसे कैसे शूट करथन, बाहर में हमन कैसे शूट करथन पब्लिक प्लेस में, आप मन ला बताबो, आप मन ब्लॉग में बने रहा। तो संगवारी हो, हमन निकल पड़े हन अब। जा रहन अब शूट करे। देख सकत हन। बतावा कि आप मन कभू ट्रेन चघे हा का? नहीं आते। नहीं चघे, मैं नहीं चघे। ये नहीं चघे संगवारी हो। तो संगवारी हो, हमन अभी पहुंच चुके हैं रिजॉर्ट में, जिहां हमन ला वीडियो शूट करना है। अउ ओमन अभी बात करे गए हैं, हमन इधर बाहर में बैठे हैं, देख सकत हो, लोकनाथ बनवारी, वही बैठे हैं, लोकनाथ, लोकेश। शूट स्टार्ट होने वाला है हमन के वासु रिजॉर्ट सक्ती। दे वाला करबो ना, दी वाला ले। लाइट कटे वाला। बस। का है? क्या है, कुछ बोलो ना सर। बढ़िया तो है। ये जरूर मंदिर तो हमन देखा था रिसेप्शन वाला शूट करना है, एकदम मस्त शूट है, मुलायम करता है। जीवन में कभू नहीं आ रहे हैं इसलिए मैं जीवन में संगवारी हो। यार, मैं एती कैमरा वैमरा सेटअप करत हूँ। चला, त हमन बाहर में मिलथन आप मन ला। बनवारी ब्लॉग में बनाही सब ब्लॉग में, ठीक है बनवारी? त संगवारी हो, अभी कैमरा वैमरा सेटअप पूरा माइक वाइक लगा के फिट है एकदम, ठीक है। टीवी का दिखा देता है रे, टीवी में एक दिन हम बनाबो, टीवी मत दिखा। टीवी में हम बनाबो एक दिन। ये देख सकते हैं, एसी के रिमोट कभी देखे नहीं होते, एलजी के एसी। और लगे। ओए, क्या कर रहे हैं यहाँ पे? क्या सर? क्या चल रहा है? हाँ, नहीं, सर। नहीं, कैमरा बंद कर। नहीं, बंद कर कैमरा। ब्लॉग चल रहा है सर। क्या चल रहा है? Blog, blog. वासु रिजॉर्ट सक्ती, आप मन भी आवा, विजिट करा एक बार, बहुत ही अच्छा जगह है। और रूम वूम तो बहुत अच्छा है, एकदम बेहतरीन, साफ सफाई के साथ में एकदम हाइजीनिक। तो एक बार जरूर आओ। बिल्कुल, देख सकते हैं कितना अच्छा है। ये दे लचक लचक वाला, क्या बोलते हैं उसको, सोफा। स्प्रिंग वाला। ये स्प्रिंग वाला सोफा का दायरा। संगवारी हो, एक बाथरूम में। इंग्लिश टॉयलेट है संगवारी हो, हमन के बजट से बाहर है। संगवारी हो, फाइनली हमन के शूट चालू हो गए। आप मन ला बतात हन शूट ला, देख सकत हा। चल, स्टार्ट। देख सकत हा संगवारी, अपना बिहाइंड the scene. सब संगवारी प्रवेश करने वाला है, देख सकत हा रिजॉर्ट में। कैसे दिखी? यहाँ से लेना, यहाँ से लेना, यहाँ से। धरना में खड़ा हो जाबो। आगा। दो साइड ले लेनी तो रे। ठीक है? हमारा इंग्लिश नहीं आनी का क्या है? पहनाज भाषा। पहनाज नहीं मेरे को। कंधा नहीं खाता ना। जगह जगह का रहो बच्चा। चल, 3, 2, 1, स्टार्ट। देख तो, इंग्लिश नहीं जानी का ते भांचा हमन ला पहिनाथे। No tail, only head, और नो प्रॉब्लम, ओनली मावा भांचा। सन सन आनंद साय साय। कैसे हुआ? मामा। सर। हाँ। शूटिंग चलत संगवारी हो। अच्छा, चल के बात बता। आइए सर। तू जा। चप्पल सर अंदर। नहीं, नहीं, सर। सर, आपको कुछ चाहिए रहेगा तो आप इधर कॉल कर लेना, रिसेप्शन के पास कॉल आएगा, आपको जो जरूरत रहेगा सर, आपको पास पहुँचा। फोन फोन देवन का? सर, फोन। कैसे नंबर देवन? सर, नंबर है। वही लगा है इसमें तो रिचार्ज। चल, थ्री, टू, वन, स्टार्ट। Sir, any problem, sir? Problem? Any problem? Yes, sir. अरे, ये का का प्रॉब्लम नहीं है? साला आके तुमन घर कुरिया बनाए हैं, टाइल पुट्टी मार्बल चिपके भुइयां में, हैं? यहाँ लाइट ना पंखा, ना पंखा ना एसी फेसी कुछ चलते नहीं। ऐसे सुविधा दी है। टीवी में मोर भांचा पोगो देखे ना। जुड़े रही है। ए, देखा भूतियार, असली छत्तीसगढ़िया भूतियार। What's your problem, sir? Sir, क्या बना रहे हो, सर? कुछ नहीं, सर। ये बना रहा है ये। जिला सलाम भाई लोग। कति में आए हैं? ये हाँ। बेड में कूदबो का नहीं? आपको बिहान वाला जाके लगेगा। इधर डांग को तो लग्जरी, लग्जरी फील होथे ना। अब वहाँ तो कहाँ कहाँ में रहे हवा, छेरी गोधा म सुतइया तू आदमी है। इतना मोटे गद्दा पहाड़ 12 बजे तो नहीं उठे, कम लागे तू तो, है ना? बात तो सही मामा। जब आखिर कान तान के सुता फिर। संगवारी हो, शूट जारी है हमन के। अरे हमर राका करिया ब्लैक कैमरा के संग में मिल गई। दिखा दे संगवारी हो, हाँ, अंधियार में भाई। कैमरा के संग में मिल गई संगवारी हो। मेहनत जारी संगवारी हो, बस आप मन के लिए वीडियो वीडियो बनात हवय। बस। क्या कर रहे हैं? थोड़ा यूनिक करे के प्लानिंग रहिस हवय, ओकरे बर हमन दे होटल वाला वीडियो बनात हवन। त आप मन बने रहा हमन के ब्लॉग में। अतके रद्दी सामान ला देखत हवा, एहा होटल में काय करत हे? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। लेकिन छत्तीसगढ़िया कहूँ भी जाही रहत, अपन हेल नहीं बुला देखबे। टोर चंदा बता ले, 5000 पर ही था तो काय करत हे बस। एसी वाला रहना रे, चाचू कहाँ रे? चाचा। ले, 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 ले। एसी कथे। अच्छा। एसी, एसी नहीं कहे, मामा चोदा एसी कथे। अब एके सारी के मामा, तू जान रहा था, मैं कुछ झन का, एके सारी को पेसी कैसे कही? ए, ये सब नहीं का, यही मिली का? खेड़हा लपेटा। अरे खेड़हा लपेटा नहीं जानस तैं? नो सर। अरे साला चुदुरी तो अभी खेड़ा खा के बेड़ा सुते रहते। ज्यादा तोर मनीजा लाओ तो मैं तैं खेड़ा में नहीं तो खेड़ा होई तो बता। हाँ, तो तुमन एक काम करा, चरोटा के चावल है और चखना में, और पंजी वंजी पोटी आटी सब मस्त आराम से रही और जोरा रखे तो ना भात में तीरथ बनते ना। चल, चल, ले रे, ले, ले, ले। ले रे, ले रे, हमन चल, ले रे। संगवारी हो, हमन अभी हवन रिसोर्ट, वासु रिसोर्ट म, जेमा हमन वीडियो शूट करत हवन। मतलब रूम के अंदर म हमन एदे तंत्र मंत्र विद्या से शूट करत हवन, देख सकत हव। काय काय एदे। मोर फूके, मोर टोनही के फूके। मत लेन भांचा। देख रहे, बढ़िया शूट कर। देखा था, स्विमिंग पूल में पानी नहीं हो, उनके वही मछली धरे वाला शूट चला थे। मामा, मछली उतनी हुई, मछली बड़का सार थी तो देखा, कीड़ा जो कि मछली पार करता तू। कदम। अबो, ताबी ना हो, गरी वरी नहीं। मामा घर आए हो। पूरा व्यवस्था में किधर था, भांचा तुम भुंजा दी थे पिया गो। पूरा रोस्ट बन के निकली, चला, आखिर कार हमरे रूम में खींच दो, चला। देख सकत हव संगवारी, हमन के करिया भैया शूट करत हे, करेंट मारत हे। छुआ दो, छुआ दो। अरे झिंगा सर, अरे क्या कर रहे हो सर? ये तार वार में ये स्विमिंग पूल में क्या कर रहे हो? हैं? मच्छी धरे ला आए यार। तो संगवारी हो, हमन के फाइनली वीडियो के शूट कंप्लीट हो गए हवय। अब हमन जाबो घर के तरफ। तो आप मन ला करना का हवय, सीजी हबीबी में वीडियो ह डलही, एकर लॉन्ग वीडियो ह, तेला आप मन ला जाना है और देखना है और चैनल ला सब्सक्राइब कर लेना है, लाइक कमेंट शेयर अपन मन से प्रेम व्यवहार और वीडियो ला बहुत ज्यादा प्यार देना, प्यार देना और है। कुछ नहीं करना। प्रेम व्यवहार पूरथे संगवारी हो। पैसा कौड़ी नहीं पूरा। पैसा कौड़ी तो ही पूरा है ज्यादा। त अहू ब्लॉग ला देखिए, अहू चैनल ला आप मन सब्सक्राइब कर ला। जैसे भी हम वीडियो बनाथन तेकर आप मन ला बीटीएस और ब्लॉग, डेली ब्लॉग आथे हमन के, जाना तो हा डेली ब्लॉग आही। 365 दिन के चैलेंज है, 365 दिन तक ब्लॉग आही।